फिर एंगा मत करम हमरा घराना में ठीक बा हमरा से बड़ ना रहतु नु त 5 मिनट में रेल देती तारा के हम ए जाना देवर ना रहता त तेरा छतिया धके मार दे ए हम कहा बानी जी जने हमरा भूख प्यास काहे जने काहे नहीं खिला हाय देखा ना लोग काम करावता है अपन रोड पर पानी गिरा देता मार ही कचर पचर हो जाता है केहू गिर के बिछला जाई तब बबुआ का भौजाई घर में काम लागल बा का हां काम लागल बा एही दतुवन काहे के ले बड़ू इतना लेट से का कहीं है बाबू हमारा 2 दिन से हमरा मनवा में का जाने का उछंदर लेखा भइल बाबू बुझाता नहीं कि हमरा कुछ भूल आइल बा हां हमू तारा के सबेरे ही से देखत तानी सबेरे ही से अप डाउन कइले बाड़ू हां ए बाबू हमरा बुझाते नहीं कि हमरा का भूल आइल बा का जाने का उछंदर लेखा मतलब तन को भूख प्यास नहीं के लगा अब 2 दिन से काम लागल बई ना हां हो जाई भगवान करी कि सब कर 2 ताला 3 ताला होके सबे सुखी संपत्ति हाँ, से हो ना मिस्त्री लोग के ऊपर बा कितना दिन में निपटाओ तलो हां हो खे करल अपन ए छोटको हे सुनतारू हो का कहतनी ये दीदी बोली आइए दीदी आई बैठी आई तनी का बोल रुकी इंटलिया तनी का ईटा देबू बैठे के हो दादा ले पे बैठी अरे काम का पार पर चढ़ल बा जान लू का करे में दीदी काम धाम के दिने आ गइल बावे घरी हां ये दादा अरे इतना ना काम का पार पर चढ़ल कहां मारे ने दौड़ल आवत नहीं रहुआ ए बेरवा का कहिए हई दतुवन ले ले बानी रहुआ का जना हमरा मन में का कि उछंदर लेखा भइल बा भूख प्यास नहीं खे लागल ए दादा तो उछंदर खानी भइल बा तनी बीपी चेक करवा ली बीपी बढ़ेलन तो ओही ना होला ना हम अपन बीमारी के हाल हम जानता नहीं एकर दवाई इलाज कुछ नहीं खे का हो छोटको बोली दीदी आ तारा एथी पट्टीदार की शादी बा का हां ये दीदी चौथा महीना में शादी बा ओइसन काम धाम लागल बा देखते बनी घरवा में बताओ ना हई हे दे के हई 2 ताला पिटवा लिहलो आ तहार वहींगे के वहींगे रह गई का करम दीदी अब जेकरा घर कमासत रही ओकरे न 2 ताला 3 ताला बनी आ ये राम येंगा मत कहिए छोटको तहार घर तो ऐसा रहल हनु कि टोला महला में नरीनपुर में केहू के घर ना रहल आवे अब का करम पुरान हो गइल बूढ़ पुरानिया बनैले रहल अब झरता देखत न छाजा चू गइल बावे का कहीं ये छोटको कहे के ना चाही ये तार सास ससुर रहल हलो ना तो टोला महला के सारा लोग हीरा रहल है यही जा आ तहारे बेरा बिगड़ल बाते कोई पूछो हाय दीदी ठीके कहतनी रहुआ ए मार दो तनी मन से कर यार एगो तो 9-10 बजे आओ के बाद 4 बजे तक रेडी हो तर घरे जाए खाती आ जहिया बाजार रहते या 3 बजे छुट्टी के चाहिए पैसा हैं ए का बात में बड़ा देर तो घर में बातचीत होता लागत फेर फोरे के फेर में भी आई एक और पौरा जेकरा दुआर पर गई वो घर के तो नासे बुझी ह बबुआ का हो भौजी मिस्त्री पर सब काम ना छोड़ देवे के चाही हाँ हो का करबू ये बेरा के काम धाम अगर मिस्त्री लेबर पर छोड़ देबू तो बिलवाइए दिलो सीधा जाई काम करी का कहीं ये छोटको कहे के ना चाही बोली हमरा वइले ही 20 साल हो गई हां रहुआ बड़ दिया दिन हई हां तारा वइले हमर बुझाता कि 2-4 साल भइल कौन कौन लीला भइल बा तारा में या तारा पट्टीदार में उ हम जानता नी अब हम कहां से जानब 4 साल के आइल बानी तो रहुआ कहां से जानबू हई नेव खोनात रहे त नेव त केहूंगा मतलब नेव निकल गई ओकरा बाद भाड़ा गाड़े खातिर उनकरा घर के मेहरारू से लइका फइका सर सियांग सब केहू पड़ गई रहे हां झगड़ा भई रहे हमार भतार गई छोड़ावे खातिर ई बात जीवन ठाने बड़ा सजी पापी ना मत कहो हमरो भतार के कपार फाट गई रहे ये दादा ई त मार खावा बोल बड़ा सन ना पहले से सोन तारा घर खानी आदमी बाकी अपना में हो भाड़ा ओड़ा मतलब गाड़ल बा काम में होता जानलू आ तारा ई ना पूछाई लावे कि तारा घरे सोर सावांग रहला तले काम ना लागला ए दीदी तो हम का जानी होलिया में हमरा घरे सब कोई आई रहला तेकन के काम ना करैला सो सब कुछ चल गइला तभी काम शुरू कइला है सो जाना तारा सो के घरे सोर सावांग काम वाला के तो रोकिया सो आ तारा घर के होली के बाद सब केहू चल गइल हाथी कितना चालाक बाड़सन के तारा जमीन में भाड़ बाड़ के प्लास्टर करता कहतानी उ का रहनी तो भैया भैया कोइले रहत रहला काम निकाले खातिर गोड़ो पर गिरा भूल दे आवत रहला सगारा में भूल दे जात रहला तारा घर के जियल हवा सर जानलू हमनी के जियल हसन हमार सास ससुर कहलो कि फलनिया तहार घरवा ए दीदी तो हम का करी बताई ना रहू हमरा घर त केहू बाऊ ना आ ये तारो है भाड़ा तोहरे में हलल बा एगो तो बात कहेम नु त तारा देह में आग लाग जाई जानलू तारा भतार के तो ये तना ना मार देले रहल सन कि मर के जियल जानलू हम कहे ना चाहे नी
ए दीदी आय कोई हमारा वो कान नहीं किनु फोरा आइए रामा बाबू ओकर विचार न सूरज बाबा करी ना ओकर विचार समझा माई करी अगर जे हम झूठ हमर 20 साल में होइले भइलो हम का नहीं खे जानत कि टोला माला में का होत रहला ए दीदी रउआ कहीं हमर कान नहीं किनु फोरा आइए रामा बाबू ओकर विचार सूरज बाबा करिहन ओकर विचार सांझा माई करिहन ए दीदी तो रउआ बताइए हम का करी आइए रामा बाबू हमरा घर के बात रहित नु तो हई ये थी ना भाड़ा ना बनाई रहित हमरा जमीन में हम आग लगा देल रहती अरे ई तो कुछ नहीं खे हम उस सीन देखे नहीं हमरा याद पड़ल तो हमरा आँख में पानी आ जाला जानलू का अरे तारा भातार के मार छीछले तर क देल रहला सब ये दीदी बताई हमारा संग ई करम कइले बाड़ा साई आई बरा के घुर मिल के रहला सो होलिया में आई बरा देखेम ओबरा का कइले बाड़ा से ई बरा के रहता रह सके पतियाई केहू ना पतिया मेहरारू के ताकत जानत नहीं खू ई मत बुझिए कि हम अकेले बानी हमरा घरे मर्द मानुस नहीं खे तो हम ना रोके मेहरारू जन चाही तुन क दी अबे तू रोक सकतारू जानलू हमर नाम मत धरियो जानलू तार घर से हमरा घर से बड़ हमनी के जितना चलल बानी तारा सास ससुर से रउआ ना बताईती त हम जानती आई बताई रे वो मुड़ी में के केस पाक गइली सब देखत का कोई हमर 20 साल होइले हो गइल जानलू ए दीदी अब हमरा सुन के हमरा देह में आग लाग गइल रउआ जाई देखी हम कौन लेंगा लगावा मेरा मुआ तू तो चाहबू तो 112 पर कॉल करके पुलिस के बुला तो रउआ देख देख ना हमर नाम मन धरियो जानलू ना तो ना रउआ जाई रउ नाम ना धरम जाई हम देखी हम कौन तमाशा खड़ा करत हाँ। देख जा तनी जाई रउआ इतना लेबर रखते हुए भी अपना से काम करे का पड़ता का हो भौजी कितना खटा तनी जी ना शादी ना बियाह बाल ना बच्चा नींद पड़े अच्छा का करिए भौजी ना खटल तो केंगा होई तू ही बताओ ना ना ये बबुआ खटे के तो पर भीतर ये बड़ा देर लाग गइल है कुछ मनगुप्ती बात होत रहला का कि खाना उना खात रहलू ना ये बबुआ हाँ अरे तबियत ठीक नहीं खे वो छोटकी के हाँ हाँ ये बाबू हमरो तबियत ठीक नहीं खे रहा अरे तो बंगालिए से चेक कराओ जाके ना जा तनी छोटू बबुआ से चेक करवा लेना तो छोटी बबुआ के पिताजी से अच्छा ठीक बच्चा उन्होंने तो नब्ज धो के बता देनी कि बुखार हाँ भाई तो पुराना डॉक्टर भइल हैं ए भैया जी ए का हो भैया जी का हो आई काम बंद करवाई तो काम बंद करवाई हम कहतनी कई काम बंद करवाई अरे काहे बंद करवाई का भइल बोलबू तब नु हम कहतनी नु बंद करवाई आई भाड़ा और सब खोलवाई हमरा में सब लागल बावे ए तो का भइल बे लागे तो काम नहीं होता उतरी लो तो नीचे उतरी लो काम बंद करी लो ए तू काम कर मिस्त्री काम कर ए हम अब 112 पर कॉल करे मैं पुलिस के बुलवाए में जवा ठीक बा है क्या करे सब पूछ के भाड़ा गड़वानी आए में आए अब पूछे के का बाबे काम बा तो गड़ाइल बा अपने बार छाती फटत रहे हमार घर बनत रहता ओबरवा आय एबरा छाती नहीं खा फटत रहुआ लके अरे भाई तू का कहत रू अपने बेरी छाती फटता हम कुछ नहीं के जानत भाई भाड़ा उखड़वाई ना तो हमारी लिए का काट दम सब बास यही बेरा काट दम सब बास अरे भइल का बा बताइबू हमरा घर के मरद मारू सही तबे ही काम होई ठीक बा हम कह देता नहीं उतरवाई नीचे से ना तो हम देख ली ईटा उठा चला दम हम हम क्या कर जा गलती हम दूध पड़ जा लोग ओकरा बाद हम क्या जा ए उतरबा के ना उतर हम क्या कर जा गलती हम दूध पड़ जा लोग ओकरा बाद हम क्या जा का गौजी यार कर बनी जी आ अपना बेरी ना बुझाइले बरा बुझाता कहा जी हमारा आदत खराब बा हमारा आदत खराब है अपने बेरी ना बुझाई माने हेजा गड़ाई में तो तोरा का दिक्कत बा ना गड़ाई जाई हमरा में गड़ाई भाई भाड़ा वाला सब खोलाई हेजा गड़ाई खोलाई काहे खोले तन खोल के हम दिखा अब पुलिस के बोलाए पुलिस के बुलाओ हां 112 बोलाए बुलाओ बोलाइबे करे पुलिस के बोले यहाँ नहीं नौटंकी कैले बनी लो हमर भतार आई रहला त ना फरिया के रहला आय करेज मस्का देम हम ओमे के मत बुझिया लो देखा था नहीं मिस्त्री देखा का मिस्त्री करेन का मिस्त्री करियन हो तू दिहाड़ी दे बुका आज के ए हम का के दिहार देम हमार काम करता रखा तो पहले तो दूध पड़ जा लोग ओकरा बाद हमके बोलियो तन मुंह से मार के बोला ना त कुदारी के बेटा का मुंह में रेल दे जब करा नु काम करे एक बार काम करो अपन काम करो ए हम मत बतिया पहले फरिया तो जाओ ने अरे रुका रुकी काम कर दे पहले तू चल अपना दुआर हम इन करो के जेल भेजवा दे बंद कराओ काम ना तो मिस्त्री है नहीं हां बोला हम तो इनका से बतिया वाला एक बानी ना ई बहुत बेशरम आदमी बड़ी वो तो हम देखते मानी बानी हम बेशरम हो बानी ए दूर से बात कर मर्द के मार छाती पर चलो तेरे मेहरारू भी कहू तेरा बुझाता कुछ हां ए मिस्त्री सुना पहले तू इनका से इतने पूछा कि इनका शादी कितना दिन के भइल कितना दिन तार शादी भइल बताइबू 4 साल भइल 4 साल में तू 20 साल के बाद जान गेल बड़ू हां ये हम पूछे के चाहता नहीं
इनकरा के मालूम बा 20 साल के बाद जा तू करे मर्द को ए बोला हमर शादी ना भइल रहलन तब हमर भतार हमरा से बतिया अरे बड़का भतार वाले भइल बड़े तोर के ए भतार त तू बड़का काम वाला भइल बा जा तू अपन काम कर तारा से नहीं के बात हो हमने ठीक बा उतर लो ऊपर से हम उखाड़ दम हमें भाड़ा वाला सब 3 दिन लाल भरवा मन में उखाड़ के देबू काहे उखाड़म जी हमरा में बहुत रहता ना तारा नहीं ई बात ओबरा पहिले बोले के चाहिए गड़ाए से पहिले तारा बताओ के चाहिए बा ए त हमर भतार रहल त काहे गड़वैला हां उहे मना कइला हमरा जब काम लागी तबे नु गड़ाई हमरा लग जब पैसा होई तबे नु गड़ा के हम अपन प्लास्टर करेम हम लेके जाना था बंद कराओ सब काम बंद कराओ ना तो पा लगा दे काम सब तो बंद ना होई ए काम बन बे हमको पैसा दो हमके जातन जापन पड़ जावत रह इतना दिन से काम होता आज ले तू कुछ ना कहलू आज एक तरह का बोलबे कि काम रोकत रह तू ए हम जब से सुनले बानी नु हमरा देह में आग लाग गइल बा बुझ जइह मिस्त्री के का सुनले बड़ी बात तू ए के कहला नु के कहला पहिले ओकरा पूर्व से कराव दिमाग झनका त भतार गइले के बा त टॉनिक पियो दिमाग ठंडा रही ए तार का नाम हो का नाम हो बाबू वाली ए त हम लेबर मिस्त्री सबका नाम डाले थाना में आ तने का चौकी पिसवाए का दुना हमार ने खोनात रहे तो हमरा सब कोई के छाती फाटत रहे एबरा अपने भतार के छाती पकड़वले वाला है भारा आय हम जात नहीं अबे फोन करके बुलावे देखत रहलो तहन लो ए तू चला काम कर ए का काम करे चलो हम के काम करे जाइल बन के गाड़ी में बात धसवा आइल बन जा ए मर्द काम कर के कुछ ना बोली चला तू चला ए काची हाला भइल बा जी अला गुली में भाड़ा पता के गिर जाई अरे का करियो भौजा छोटको काम रोक देली है काहे अरे विकेश बा बाड़ी को हतरी कि हमरा में भाड़ा गड़ाइल बा आ ये रामा मतलब भाड़ा गड़ाइल बा तो का जमीनिया केहू ले ली हो ये तो बती हम तो अब से समझाओ नहीं तो काम उम रोकवा देले मिस्त्री नीचे उतर आइल अच्छा तू ही बतावो इलो आउज गाउज अक बक कइले बलो भाड़ा पर से केहू गिर जाओ कर जिम्मेवारी केहू बा केहू नहीं के ये रामा ना केहू नहीं हो के तरी 112 पर फोन करके मिस्त्री लेवल के गाड़ी में बात धसवा तनी कोनो मतलब है आ ये दादा मतलब मजदूरा का कइले बा जी हां बुझा त कोनो बात देखि लो हाला मत करी लो ओ ये खेलवाड़ी कुछ ना रौरा काम करवाई अपन वे तो हम कहत नहीं कि तू करवाई। काम करो कोनो हाँ। दिक्कत होई तो हम बानी नु हाँ। हमरे लगे नु पुलिस थाना आई हाँ, तू ना। काम करो ठीक बा काम करवाई। हमरे के 2 संबंधी बाद में हमरो बाउर हो जाई काम ए बबुआ भाई पटदा से ना डरे के तू काम करवावा उ तो अपन के हे आ रही है राड़ी आ, इनका से डराए के मन डरे काम इनकरा करवाई से। हां जाई देखो ना ई रानी के हेनियो आके कह देलस ठुसका देलस आ उनियो जाके ठुसकावतिया देखो तनी कि पटीदार में झगड़ा करवाई कादू नहीं रानी बड़ी दोगला बिया जी काम करी कि ना करी ए यार तू चला ना काम करो ना मर्द हम सब झेल लेब तू जा काहे ना काम होई जी चढ़ी हम ऊपर हां जाई चढ़ी अरे यार जा तू जा मर्दे तो ठीक बा चढ़ तनी हम ए रौरा मन डरा मु खेलवाड़ी डराए के 5 मिनट में रेल देम हम चाहेम तो मुआदी जेंगा सास होइगा पत्तो हां राम लोगो ले जोड़ी आनहरे गो कोरी काम कराई रौरा ए दीदी ए हेला सुनेम लागत रानी सुन ले बिया का रे का हो का कह का जी हमरा से का कह के गनिया हो जा का बतियात रहनिए रहुआ का हां ए ही हां हूं हां मत करी हम सब सुननी अपने कान से ठीक बा ए, ए बाबू है नहीं तो है नहीं क्या कहनी है हम का कहनी आय, हो हमरा घर बैठ के रहुआ का कहनी हो जो का कहनी रहुआ बताई आइए भगवान हम का कहनी है ये बबू हम का कहनी है जी ये सब हमरा के कहली है ई है हम बोला मिस्त्री के बोला तो ए मिस्त्री के नाम तो का बोलो ये कहलिया नु कि तोर घर ने कोड़ात रहे नु त ई एकरा घर के ना कोड़ देला सने तब से हम कही कि इतना दिन ले कुछ ना बोलस ये जरूर एकर कोनो कान फोड़ ले बा तो ये बड़ा ही हल्ला गुला करत के कान पर ले बता हर के है त का बड़ है करियो को तारी ने काम बा सुनी हम कहतनी इनार में कूदे के रौरा कूद जाए बताई कूदे तो तू केहू के हेंग लेंगा लगा दे भू ए सुनी हमरा पूर्वा साख से बड़ा डर लगला हमर कपार फाटे लगल अरे अरे बुझा गई अच्छा, कहत बुझा तारी गई। की खाना हमरा नहीं के पता हाँ। पट गल खाना हां पच लगल त का भई देंगा के घर ना बिगाड़ के चाहिए जा घर अपना जा घरे अपना झगड़ा सुने काची सुनी जी फिर एंगा मत करम हमरा घराना में ठीक बा काची कर का जी हमरा से बड़ ना रहतु नु हाँ। त 5 मिनट में रेल देती तारा के हम ए जाना देवर ना रहता तो तेरा छतिया धके मार मारा ए दे हम कहा बानी जी काची? हम कहा बानी ए ये रोगा छोड़ दम का हमरा कपार पर टाइम मत करो टाइट टाइट कर बानी जी नाला मत करो दोनों जने डालो को टोनी पी के घर सूत डालो ठीक बा हम काम कर दो माथा खराब कर दे बड़ तमाशा बतियले बाड़ी हई का तमाशा बतियल बानी जी हमरा कपार पर टाइम चल जा हमरा टोला ये मत करियो अरे तन हमरा टोला हो बोला मत इहा आग लगौले रहा तारी हां राड़ो ए छोटको ए गरीब तो पाहे लगा दे भाता तहर पा लगा दे मंगरी भातार गारो भक्ति वरी का हाजी घर जो ई रेल्ला बिना बेहाल भेल बिया खाली हां हमरा घरे बेटा भातार नहीं खानु रेलो वाला तोहरे छछोलल बा भाई गुजरी आग लगौले गुजरू रे देह पर मन चढ़ जल्दी भातार गारो बेटा गारो अरे तन हमरा टोला चल जो ओनी भाग
हाँ तो ना तो छछाइल बनी तोरे टोला खातिर जो। हाँ हाँ, जो जो एकरा के हाँ, बियाह जो। में तो मन हाँ ना तो छछाइल बा लोग मुंह ताकतावे हाँ बतार गाड़ो के बेटी मांगजारी तमाशा बतिया बतरी कहते खाना नहीं के पर हाँ खाना नहीं खे पाते तो तारे खानी छुछुनर लोग बा हे ने थु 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 कुछ करत रहो ओइली या घर में घुस के पाद के चल गई ओकर उहे काम बा आ देखाई मरद के बोली हवे मौगा मरद छुछुनर